ਦੇ ਇਲਾਕੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅਨਥਾ ਪਿਆਰ ਹੈ ਇਹ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਮੈਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਰਨਾ ਇਹ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ ਮੈਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੋਟੀ ਕੋਟੀ ਰਣੀ ਆ ਜੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ ਮੈਂ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਦੇਣ ਦੇ ਦਿੰਦੇ ਤੇ ਥੋੜਾ ਵੈ ਇਹਨਾਂ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੁਕਮ ਹੋਇਆ ਸੀ ਪਿਛਲੇ ਮੰਗਲਵਾਰ ਕਿ ਸਾਡੇ ਫਲਾਈ ਲਾਈਟਾਂ ਖਰਾਬ ਨੇ ਫਾਰਸਨ ਪਾਰਕ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਮਾਨਯੋਗ ਐਮਐਲਏ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਿਹਾ ਵੈ ਤੇ ਪਰ ਕੋਈ ਰਿਸਪੌਂਸ ਦੇ ਗਏ ਕਹਿ ਗਏ ਪਰ ਰਿਸਪੌਂਸ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆਇਆ ਉਹ ਫਿਰ ਮੈਂ ਫਲੱਡ ਲੇਟਰ ਨਵੀਆਂ ਲਿਆ ਕੇ ਸਪੈਸ਼ਲ 2-2 ਸਾਲ ਦੀ ਗਾਰੰਟੀ ਹੈ 2 ਸਾਲ ਚ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖਰਾਬੀ ਆਵੇ ਤੇ ਮੈਂ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਮੇਰੇ ਮਰ ਕੰਪਨੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਜੀ ਮੈਂ ਉਹ ਲੋ ਆਤਮੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜਦੋਂ ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਕੰਮ ਕਿਹਾ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਰਦੇ ਬੂਟੇ ਚ ਸ਼ਗਨ ਦੀਆਂ ਸੀ ਸਿੰਗਾਗੇ ਤੇ ਸੀ ਹੋਰ ਵੀ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਵਰੇਜ ਦੇ ਚੈਂਬਰ ਦੇ ਇਹਨਾਂ ਫ੍ਰੀ ਕਰਵਾ ਕੇ ਦੇਈਦੇ ਨੇ ਆਪਣੇ ਲੈਵਲ ਦੇ ਉੱਤੇ ਆਪਣੇ ਬੰਦੇ ਰੱਖੇ ਹੋਏ ਮੈਂ ਕਰਾਉਣੇ ਆ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਸੀਗਾ ਕੁਝ ਮੰਗਾ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਸੀਆਂ इन्हों ने कहा इतरे लिफ्टिंग नहीं होंगी मैं क्या भी देखो ये तो सरकार के लैवल की गल है पर मैं अज लिफ्टिंग जी हाँ अपने बंद ऑर्डर दे दिता है कि हने लिफ्टिंग स्टार्ट कर मीटिंग दो मीटिंग तुम तो घंटे दो करके इलाका साफ करके दो ये मेरा वो सरकार वाला काम नहीं है देखेंगे कर लेंगे करवा देंगे बोला है बोल देंगे नहीं हमने जो बोला वो करके दिखाएंगे मौके पे ही रिजल्ट देना सीखा है बातों से खाली बातों से बात बनेगी ना राजा सजन कुछ कर ले ये सजना कुछ करना ही पैना है हवाले करोगे हवाले जिंद करेगी दुनिया ठुठू तो दिखा तो के तोर देगी मैं इन्हें खिदमत हाजर हाँ इन्हों चैलेंज कर दा कि कभी काम हो मेरे लैवल पर हो मेरी जो काया मेरी मिट्टी काम आ जाए तो मैं खुश नसीब हाँ बस मेरा जन्म सुलाला हो जाए ਜੇ ਮੈਂ ਐਪਸ ਪਬਲਿਕ ਦੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਧਰਤੀ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਵਿਸਾਈ ਧਰਤੀ ਵਿੱਚ ਬੈਠੀ ਸੰਗਤਾਂ ਮੈਂ ਦਿਲ ਜਿੱਤ ਲਿਆ ਤੇ ਸਮਝੋ ਕਿ ਮੈਂ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਜਿੱਤ ਲਿਆ ਮੈਂ ਤੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਚਰਨਾਂ ਨਾਲ ਪੋਟਨ ਕੋਟ ਨਮਨ ਕਰਦਾ ਵਾਂ ਮੈਨੂੰ ਤੇ ਇੰਨੀ ਹੈ ਕਿ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਬਸ ਪਿਆਰ ਤੇ ਲਫ਼ਜ਼ ਐਂਡ ਹੈਗਾ ਐਂਡ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੁਝ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਇਹ ਲਾਸਟ ਹੈ ਪਿਆਰ ਇਹ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਐ ਤੇ ਤੁੱਜ ਜਾਂ ਪਿਆਰ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਰਦਾ ਹਾਂ ਅੰਬੀ ਸਰ ਕੀ ਪੈਰੀਸਟੌਨ ਇਲਾਕੇ ਸੇ ਬਿਲੋਂਗ ਕਰਤੀ ਹੋ हमारे एक्चुअली प्रॉब्लम है कूड़े की बहुत बड़ी समस्या है इवन आसपास के जितने भी इलाके हैं वहाँ से सारा कूड़ा यही लोग आके फेंकते हैं और इस समस्या के लिए हम कई बार कह चुके हैं ठीक है कई बार उसको उठाया जाता है लेकिन नेक्स्ट डे सेम प्रॉब्लम फिर है इस प्रॉब्लम का हल तो होना चाहिए प्रॉपर वे से संजीव जी हाँ वो उन्होंने एक प्रॉमिस तो किया है कि हम इसको क्लीन करवाएंगे दूसरा ये इतने अननेसेसरी प्लांट्स हैं यहाँ पे जिसका बहुत कीड़े मकोड़े हैं बरसात के दिनों में बच्चों के लिए बड़ी बड़ी प्रॉब्लम है तो आज उनसे बात की है वो कहते हैं कि इसको जल्दी से जल्दी रिमूव करवाया जाएगा पावर नहीं है सरकारी वो फिर भी करें क्या बहुत अच्छे है बात सुनते हैं कोऑपरेटिव है पर अब उनका काम अब इस बार फिर उन्होंने पीछे भी बहुत करवाया है लेकिन कोशिश है कि इस बार ये भी बहुत बड़ी समस्या है वो कूड़े की ही है बरसात के मौसम में मच्छर मक्खियाँ छोटे बच्चे हैं घरों में आस पास बारिश जब है तो बारिश के दिनों में सारा बह के कूड़ा घरों के आगे है इतनी गंदगी है और उसको क्लीन करने के लिए कोई भाई है नहीं है कि कोई सोर्स है कि इसको क्लीन करवाया जाए इसको रिमूव करवाना कूड़े को और यहाँ पे एक अच्छा डंप लगवा के ताकि उस ट्रॉली को अगर फेंकना भी है तो एरिया वाले वहाँ फेंके और उस ट्रॉली को वीकेंड में डेली इवनिंग में उसको ले जाया जाए यहाँ से ताकि बरसात के दिनों में वे कूड़ा बह के घरों के आगे नहीं आए मैं अंजली शर्मा पैरिसटाउन से हूँ छह नंबर गली से और जब भी बारिश आती है तो वो कूड़ा हमारे घर के आगे बह के सारा आ जाता है प्रॉब्लम यही है कि बोर्ड वाला शिवाला टंडनगर जो आसपास के इलाके हैं सभी यहाँ पे आके कूड़ा फेंक देते हैं इवन की जो अपनी गली के लोग हैं वो भी नॉर्मल आके अगर ट्रॉली नहीं लेने आएगी कूड़ा तो फिर लोग तो फेंकेंगे ही लेकिन हमारी प्रॉब्लम यही है मच्छर मक्खियाँ बहुत ज्यादा हमारे घर में आ जाती हैं तो फिर बच्चों को उतनी बीमारियाँ फैल रही हैं तो हमारी भी डिमांड यही है की कूड़ा यहाँ से जल्दी से जल्दी रिमूव करवाया जाए